अॼु पंहिंजे उन पुराणे दौर में वञूं था। लतीफ़ जॾहिं आउं पढ़ंदो हुयुमि, हीअं त आउं नथो पढ़ां लतीफ़ खे, पर जॾहिं आउं पढ़ंदो हुयुमि उतां हिकिड़ी शाइरी मूं लतीफ़ जी ॾाढी पसंदीदा मुंहिंजी शाइरी जेका तव्हां ताईं शेयर कयां थो। लतीफ़ थो चए त धुरियां ई धारिया मिट मुईअ जा न थिया, धुरियां ई धारिया मिट मुईअ जा न थिया, मदी ॾेरनि मन में ऐं खिलियो खिकारे। कमाल जूं लाइनूं आहिनि शाह जी। धुरियां ई धारिया मिट मुईअ जा न थिया, मदी ॾेरनि मन में ऐं खिलियो खिकारियां। सुबुह उथी निहारियां त उठ न हा उताकनि में। त इन जी थोरी तशबी इहा आहे त तव्हां जंहिंसां बि रहो था उनखे तोरे तके ॾिसो त वाकई हू तव्हांजो आहे या न आहे, पोइ ई तव्हांखे ख़बर पवंदी। ऐं ही शाह लतीफ़ जा लफ़्ज़ दुनिया ताईं पुॼाइण जी कोशिशि कयो, पढ़ो ऐं पढ़ायो। असांखे विसारियो, भली विसारियो, को मसइलो न आहे, पर एतिरो ज़रूरु चवंदुमि वरी अयाज़ आहे त अड़े अड़े तरस तरस थोरो मिटाई थो बेख़बर नज़र कर। थोरो तरसो, मिटायो था पर नज़र बि कयो। अड़े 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 तरस तरस थोरो मिटाई थो बेख़बर नज़र कर। अयाज़ वा शाइरे मोहब्बत अड़े ज़माना, अड़े ज़माना।